ए ठीक सै बेबे, जा कर ले तेरा काम, मन्नै भी करण दे, घणा ए पड़्या सै म्हारै तो, जा तो ठा ली सै। हे भगवान, उरै नै आ, क्यां में लाग री सै? हाँ माँ। आए, मैं सोचूं थी ना, वाए बन गई मेरे गैल तो। बहुत डर लागा था, हे भगवान, इब का तो सुथरी चल री, पर ना, तेरे बरगी चांदणी घर में आ जा ना, कड़ै सैं वो सपने, सोच के मर जांगी मैं तो। माँ, किमे बात भी होई होगी फिर, इसा के कर दिया मन्नै? 10 लुगाइयां नै टोक ली, तेरी बहू को ले लड़ी होगी, छोरा होण तै तो रह्या, पर हाँ, मन्नै भी दिखै सै यो ढंग। क्यों? पेटे कोनी छोरा आला तो। माँ, के बोलण लाग रही है? अर ढके ढोला किसे नै ना बेरा होता। बड्डी स्याणी लुगाई सै ना, नाड़ी देख के बता दिया करै अर शकल देख के भी, अक या के जामेगी। माँ, वे भगवान तै मिलकै आ री हैं के, जो पेट में जाके नू देख ले के बाळक होवैगा? अर माँ, चाहे बेशक बेटी हो, दूसरे के बेटा तै तो अपणी बेटी आच्छी हो है। वो तन्नै आच्छी हो सै, मन्नै कोनी, अरे बाड़ा कोनी भरणा टिंगरिया का। माँ, आज के जमाने में ना सरकार भी बेटा तै बढ़ की बेटियां नै मानै है। अरे मानदी होगी, मन्नै कोनी चाहिए। अर सुण ले कान खोल के नै, जै सै ना राजी में लिकड़ जागी यार तै तो चैन पाओगी, ना तेरे घर आए जापा करिए। अच्छा, के बेरा देहली बदल के सुण ले भगवान मेरी। माँ, किसी बात करण लाग रही है, घर नै क्यूकर जाऊंगी? क्यों ना जागी? उन्नै जामी कोन थी, हैं? तेरी माँ पै गई सै, उसनै भी तो ले लड़ी जामी थी ना पहले। इस टाइम के ऊपर तो ना तन्नै इसका ध्यान रखणा चाहिए, अर तू इसके ऊपर टोंटबाजी करण लाग रही है, के असर पड़ेगा बाळक के ऊपर भी? छोरा, घणा ऊपर का होण की जरूरत ना सै। अच्छा, तू बाळक सही बे, छोटा सा टींगरा का एक तो जाण दी, वा तो छोड़ दी उड़ै। रिश्तेदारियां में कितने के लंगार नै छोड़ांगे, हैं? अर यही फेर एक और जाम दिए। तो माँ, तू मन्नै एक बात बता, पीहर में बेटी अच्छी लाग्या करेगी बाळक जामती? बाळक तो सासरे में ही अच्छे लागे हैं। मन्नै कह दी ना, राजी में लिकड़ जाएगी तो हाथ पकड़ की बगाणी पड़ेगी, तन्नै वो तो कोई लेण आवै कोन्या। अरे माँ, तू के राम तै मिल के आ रही है? अक तन्नै जमा पक्का नू बेरा कि इसके छोरी होगी। अरे मन्नै बेरा सै, चाल चलण तै बेरा पाट जाया करै लुगाइयां के। घणी सै ना ले, मैं तन्नै गेर दूंगी धरती में। माँ, लुगाई है ना, घर उजड़वाण की मारी इस तरह की बात कहवै है, अर तू उनकी बातां में आ जावै है। तू भी चले जा इसका गेली तेरी ससुराड़ में, इसका जापा हो ना, इतना उड़ै ही बस जाइए। या दुनिया तन्नै के कहेगी माँ, थोड़ी घणी तो शर्म कर ले। जो मन्नै कह दी ना, वा कह दी, समझ गया? ठीक सै माँ, जो करै ना वो कर ले, तन्नै किसे की मानणी तो सै नहीं। चल, तेरा काम कर ले, तेरे ही भले की सोचूं सूं। तड़कै क्यूकर पाळैगा इतना लंगार नै, अर क्यूकर ब्याह होगा? टींगरिया का बड़ा टेढ़ा काम सै, तेरा किसी लकड़ेंगी ना बाग, इनका तो मुंह लिकड़ै ना आऊं। मन्नै समझावेंगे ये। क्या हो गया भुंडा, मुंह क्या बना रही है? और सुथरा मुंह क्यूकर बना लूं? तमनै दिखता कोनी के माँ के कहण लाग रही है? हाँ, मन्नै दिखै है, लेकिन तन्नै एक बात बताऊं, जो भी कहो ना, बड्डा बूढ़ा आदमी की सुण भी लिया करै। के सुण लूं? छोरी होगी, इसका मतलब यो थोड़ी है कि जापा पीहर में कर लूंगी। तेरे तै नू ना कहता अक तू जापा पीहर में ही करिए, लेकिन मैं तेरे भले की कहूँ हूँ, किमे दिन रह जाओगी ना, तो बाळक भी स्वस्थ रहोगा अर तेरा भी दिमाग बढ़िया रहोगा, अर इस घर की चकचकबाजी तै तेरा पैंडा छुटा रहोगा। सही कहण लाग रहे हो, पर पीहर में छोरे नै जांदे शर्म आया करै, जब उसके पेट में बाळक हो। के जवाब दूंगी मेरे भाई भाभी नै, के कहूंगी काकी ताइयां नै? क्यों ना राखी मेरी सासू नै, क्या खातर पीहर भेज दी इसे टेम में? आज के जमाना में ऐसा किमे कोनी, अर वे खूब समझदार हैं, उननै भी बेरा है इस बात का, अक किमे न किमे दिक्कत परेशानी होई होगी, जब वे और आ रही है। किसे की सासू कितनी भी निर्भाग हो, जब एक लुगाई के पेट में बाळक हो है ना, तो उस टेम तो वे संभाल आया करै। मन्नै कोनी बेरा था कि माँ ऐसा कर देगी। Our new बता, माँ भी तो किसे की छोरी होगी, मैं भी तो किसे की छोरी हूँ। जब मेरे छोरी हो जाएगी तो क्या है? जै अगली में इतना ज्ञान हो अर इन सब बातां का बेरा ए हो, तो वा इसे काम करै फिर? तमनै लागै है कि माँ मान जाएगी कोई दिन में? मान जाएगी, के हो रहा, ना मानेगी तो पाछे की पाछे देखांगे। महीना 20 दिन तो रह के आओगी मेरे कहण तै। सही कहण लाग रहे हो। तम माँ तै किम्मे कोनी कहते, उसनै अच्छे बुरे की कहो नै तो थोड़ी घणी तो समझे वा भी। बावली बूच, घर का खेल जगत की हांसी, वा बण रही है जमा। मैं माँ तै किमे कहूँ भी गा ना, तो मेरे सिर के ऊपर चढ़ेगी, फेर मैं उस तै कहूँगा अर दुनिया स्वाद लेगी। ठीक सै, जुकर ठीक लागै न्यू कर। मेरे तै दिखाया बैग। पैक कर ले अर सुण, बीच बीच में मैं आंदा भी रहूंगा संभाळण खातर, न्यू कोनी कि मैं ना आऊंगा उड़ै। ठीक सै जी। किसे भी चीज की जरूरत हो ना, फोन कर दिए, तुरंत आ लूंगा 1 घंटा में तेरे धोरै। चल। 70 बार रो ली, मखा माणस खड़ा होकर छोड़ के इस खाट नै सिलेंडर नै भरवा ल्या, भरवा ल्या। पर क्या नै, इसनै के दुखी होणा पड़ै है? बेरा सै, रांड दुखी सुखी होकर वो टूक तो बणावैगी, तेरा भीतरला तो भरैगी, कुकर ए भरो। देख, एक दिन में कुकर जोर पड़ रहा है, के बात है? एक आज तो सामणै आ सिलेंडर, अर आ जाएगा, गाड़ी आओगी जिब्बे तो भर के जागी। कल रात का सामण रहा है, क्या में गाड़ी आओगी? गाड़ी तो एक हफ्ता तै आती ए कोन्या, जाके एजेंसी में भरवा ले। एजेंसी मेरे पै तो लाइन में लाग्या कोन जा, मन्नै के टाइम सै इतना, कोर्ट जाओ के लंबी लाइन लाग गया, सुन न्यू बेरा तन्नै। तेरा तो लाइन में लाग्या नै भी जी दुख पावै, अर मैं सारा घर का धंधा फूकूं, फिर दोपहर में चूल्हे पर बळूंगी के? न्यू तो देख ले, चार बरोटी मुश्किल तै ल्याया था लिकड़ा की, 2 दिन में खत्म हो जाएंगी, फिर किसकी माँ नै माँ कहेगा तू? अरे 2 दिन तो पो, कम तै कम इतना सिलेंडर आ जाएगा, अर ना तो मैं ब्लैक में मंगवा लूंगा किसे पै। और पहलड़ी लुगाई चूल्हा पे रोटी पोया करती, तेरे 2 दिन में जोर। तो आसमान तोड़्या करती, वा तो हाथ तै झांझ तार्या करती, मन्नै ठेका सै उनका। पहलड़े आदमी भी तेरे खेत कमाया करते, खाट ना तोड़्या करते पहलड़े आदमी। दो टूक खुआणे खुआ दे, ना तो जाके मैं कैंटीन में भी खा सकूं, ड्यूटी पे जाणा, मैं लेट हो रहा हूँ। चौधरी की ढाळ गळ में चैन पहरी हांडी जागा इस तरह। तेरे तो 56 गामां की पंचायत का सरपंच है यो। तो काम पे करना किमे है कोन्या। कमा के तो ले आऊं सूं, ठाली थोड़ी ना बैठा रहूं सूं। क्या करे फिर, दुनिया कमावै है। जी ना नावे, काम कर दिया, जोर पड़े तेरा। आप पड़े है तो परंतु पो दिखा दो रोट, मैं देखूं, मन्नै भी सुख तो मिले किसे दिन खाण नै। बबीता, अरे नमस्ते। क्या हो गया? अचाणक क्यों कर, रोवै क्यों है? चुप हो। सुणा के? आ जाओ, बैठो। सुणा के? क्या हो गया? बटेऊ आ रहा, वो के था? ठीक सै के बेबे? और आंख्यां में पाणी, क्या हो गया? जाणो सो इसनै तामी। इसकी आसंग सी कोनी किमे तो, जब मन हल्का कर लिया। अरे, अच्छा, फिर बैठ जा। कै दिनां में तो ल्याए सो थम मिलवाण, हैं? आंख्यां में पाणी आओगा कि नहीं आओगा? आ जाओ, बैठक में आ जाओ। और किमे चाह पाणी? हाँ, बनाओ। हाँ, मैं एक बार वो ठंडा ले आऊँ, चाह पाणी रहने दे दो। अच्छा, ठीक सै। ठीक सै। आ जाओ साहब, बैठक में बैठांगे। आजा गुड़िया, आड़ै खाट पै आजा। देख दे दादा, इस हालत में के जरूरत है तन्नै आणा, न्यू बता, बस हम पड़ के। तेरे भाई नै बुला लेती, जे इतना ही मन करे था तो। पर मेरी सासू नै इतना टेम तो कोन दिया। के बात है लाडो, उदास हो रही है किमे? कुछ कहा सुणी होगी के? कहा सुणी तो के हुआ थी भाभी, मेरी सासू की एक भायली है अर वा दाईपणे का काम करे है। वा बुला राखी थी घर नै। वा मेरी सासू के कानां में न्यू घाल गई कि इसकै दूसरी भी छोरी होवैगी। बस इस्से बात नै लेके बैठ गई कि दूसरी छोरी होगी तो मैं घर में कोना राखूं। यो के मतलब सै? न्यू कह, न्यू तो शुक्र मना भगवान का, अक कम तै कम आस औलाद तो दे राखी है, घर तो खोल दिया। अरे औलाद चाहे छोरी हो चाहे छोरा, इसमें कड़ताण की के बात है? म्हारी औलाद है, न्यू कह, मन तै अपणा। कही थी भाभी या बात, पर वाही बात है, थारा बटेऊ तो उसकी दाब में है, वो तो उसके स्यामी किमे बोल कोनी सकता, और मेरी एकली की चालण कोना देती। ये बात बताऊं, तू चिंता ना करे, ठीक सै? उसके इसे कर्म सैं, इसे सोच सै। मैं तो न्यू कहूंगी, तेरी बड्डी है, बातां नै मन पर ना लेवै, ठीक है? अर ये है ना, शुरू शुरू के दिन इसे होया ए करें, लोभ सै। अब भाई एक जेठा अगर छोरा हो जाए ना, तो फिर राह खुल जाए सै घर खुलण का। कोई ना, भगवान आगली सुण लेगा। अरे बेटी तो लक्ष्मी का रूप है, हैं? राजी होणा चाहिए। तू मन छोटा ना कर। अरे एक बात बताऊं, चाहे छोरी भी होगी ना, जै वा नी राखेगी ना, मैं राख लूंगी, अपणी करके पाल दूंगी। तो तू चिंता मत करे। तो भाभी, तू बता, इस टाइम मैं पीहर में क्यूकर रहूं मैं? क्यों ना रह सकती पीहर में? ये माँ ही तो कोन्या, भाभी तो है तेरे, बाप बरगा तेरा भाई रहा। बता तन्ने क्यां की कमी है? सब क्यां का घर भरया म्हारा। भाभी, घर तै बाहर निकल के क्यूकर किसे तै आंख मिलाऊंगी? किसी सोच की छोरी बनती जावै सै तू, क्यों ना मिला सकती है? कोई बुरा काम थोड़ी करया तन्ने, पीहर में तो आए जाया कर छोरी। अर तन्ने कुछ कोना कहणी, चाची ताई तेरी पूछे ना, न्यू कह दिए, न्यू कह मेरी सासू की आसंग ना रहवै थी, अर डॉक्टर नै परहेज बता राखे, उड़ै पुगे ना थे तो आड़ै आगी। हैं? आगी, अपना आप देखे, अपनी बात आप ही ढकणी होया करे। अगर तू न्यू बताओगी कि लड़ाई गुड़ाई चाले, 70 बात बनती हांडेंगी। अर सुथरा खा, सुथरा पहर, बालक भी फिर इसा ही होगा, हंसमुख सा। ठीक सै भाभी, मैं तो भगवान का यो ही शुक्र मनाऊं हूँ कि मेरी माँ जाए पाछे मेरी भाभी ने मेरे तै कदे माँ की कमी महसूस ना होण दी। अर ना कमी महसूस होण द्यूं, चिंता करण की तन्ने जरूरत ना है। सासू बेशक हो खप्पर भरणी, यो घर तेरा है, काल भी था, आज भी सै अर आगे भी होगा। ठीक सै, चलो चाय पानी बना ले। चल चाय पानी पियाऊंगी, तू तो चाय मत ना पिए, तन्ने तो दूध गरम करूंगी। चल केसर गेर के, आजा। देखे ना, खामखा की चिंता आ गई है? मेरे जी में तो इसी आवे है, उस बूढ़ड़ी का जाके टेटवा पकड़ के उसने मार आऊं। पर मैं के करूं, जब यो बटेवड़ा ए काम का कोनी, यो पाया कोनी, ना वा बूढ़ी किमे बोल जा। बटेवड़ा बेचारा के करे, इज्जत बेइज्जती तै डरे है, ठीक है, माँ सै, के कह दे माँ ने, अर वा बैरण के माने जब इसे क्यों कह दे? के बात, घरआली किम्मे कोनी होंदी के, हैं? हमने दाऊं बेरा है, या पहले छोरी हुई जब क्या हाल करा था उसने, आड़े तक फोन खुड़का दिए थे, ठीक है, अर गाली गलौच पे उतर जा वा न्यारी, बदकार सै। ना रे, अच्छी रिश्तेदारी देखी, हम तो न्यू जाणे, ले सुनी ढाल काम चाल जाएगा, अर बढ़िया बटेऊ सै, अर या उस टाइम बूढ़ड़ी ओड लांबी जीभ बगा री थी, मखा बेरा कितनी क अच्छी लुगाई सै। सोची तो न्यू ही थी, अक ले दे के एक सै, ना देवरानी ना जिठानी, राज करेगी छोरी। कर ली थोड़ी राज। बेरा था अक इसकी तो छाती भर देगी बूढ़ड़ी जमा। ना। जब लोग ने दिक्कत कोन्या, लुगाई ने दिक्कत कोन्या, छोरी हो छोरा, फिर उसने के लेना देना है? बेरा ना के सारी उम्र आड़े बैठी रहेगी, न्यू कोनी, साल दो साल की हूँ बच रही सै, पर फार्म पूरे सरपंच आले भर रही सै। छोरी रुआ रुआ के आधी कर राखी है, बता, या तो अपने घर में सारा में ठाडी होया करती, खागी कलेश। कलेश तो खावेगा, 24 घंटे का है ना सै। अर जी उस बुड्ढी ने समझा दे तू फोन करके। अर सुन, समझा राखी सै, इब छोरी घालणी कोनी, एक तलाक तै। घालणी कोन्या? हाँ, सही कहूँ हूँ मैं। बावले हो लिए के, ब्याह राखी है उड़े, ब्याही थी छोरी पीहर में कै दिन खटा जागी? खरामा टिकण खातर ना ब्याही थी तो, ठीक सै? अच्छा। अरे चाहे छोरी हो, चाहे छोरा हो, हमने स्वीकार है, हम आड़े रखांगे। शांत हो जाओ और शांति तै सोचे जाया करे, ठीक सै? मिल बैठ के बातचीत होया करेंगे। पर एक, अर देख, ठीक सै, जापा कढ़वा देंगे, छोरी होगी, मैं राख लूंगी, मैं पाल लूंगी। उसने छोरी तै दिक्कत सै, बहू तै तो कोन्या। उन्हें सब क्यां तै दिक्कत सै, वा हर रिया सै, जाणू सूं मैं उन्हें जड़ तै ही। इब जिसी भी सै अपनी रिश्तेदारी जुड़ रही है, ठीक है। न्यू बता, सारी उम्र ये छोरी आले क्यों झुके जा, हैं? या प्रथा बना दी के एक? प्रथा ही है ना, अपनी बेटी ने घरां राख लिया, प्रथा है दूसरे के ब्याह, हाँ, सारी उम्र और दूसरे के काटा, प्रथा ही होगी। अर ये निभानी पड़या करे, बावले ना हो। ठीक सै, जिस तरह तन्ने अच्छा लागे उस ढाल कर ले। एक काम करना है, मेरी बात सुन, चाचा धोरै जा आ, अर चाचा ने कह दियो, एक बार चक्कर मार आवेंगे इन्हें। न्यू कहने की बजाय अक भेजे हैं, कोई गाय भैंस देखण आया, न्यू कह के चक्कर मार आऊंगी। उसे कान में घालांगे, बड़ा बडेरा है, उसकी अक्ल फिर भी लागेगी। लाग ली, बेरा कोनी किसी की। दादे ना बणो स्याणा, छोरी का घर खराब हो जाएगा, सुन लिया करो। ठीक सै, मैं कह दूंगा। और जा आवेगा चाचा पर। ठीक सै। टंकी के ऊपर किमे ढकणा पड़ेगा, बांदर छोड़े ही कोन्या, ढक्कन नै बतार के गेर दे सै। ये तो ले, सही करना बंद कर दिया। के टोण लाग रही है तू भाभी? बांदरां ने टंकी का ढक्कन तार के गेर दिया था। अच्छा, फिर टंकी टोहवै है, बांदर टोहवै है कि ढक्कन टोहवै है? जाके तेरी बहू ने टोह ल्या ने, वा तन्ने खिंडा दी घर तै बाहर, किस तै काढी है? क्यों, के करूंगी इतनी छोरियां का? तन्ने भी बेरा होगा, अक टींगरियां का घर भर के ना, पाछै मुश्किल माचेगी छोरां ने भी, हमने भी। अरे घर में औलाद हो भी ना ली है, तन्ने बेरा पट लिया छोरी होवेगी? उसकै छोरी ए होगी, दाई ने बताई थी। अच्छा, उस दाई ने बताई है? वा दाई के है, भगवान पाक रही है के वा? और उसकी हिम्मत क्यूकर होगी किसी के बारे में न्यू बताण की, इसके यो होगा और इसके यो ना होगा? उसने बेरा पाट जा सै, बालक का पेट देख दिए कि यो बालक का पेट गोल सै, कि यो नीचा सै, कि यो ऊंचा सै। राण दे भाभी, तेरे बरगी अनपढ़ लुगाइयां ने दुनियादारी का नाश करके धर दिया सै। उस संदीप का फोन आया मेरे धोरे, अक बोड़िया क्यां तै काढ दी तन्ने घर तै बाहर, के करया तन्ने यो? संदीप का फोन आओ, अर चाहे उसकी माँ का आओ, मन्ने कोई ठेका कोन्या, आगी समझ में? अर अबके घरां गई सै, के कुआं में पड़ गई? वो तो छोरा ए शरीफ सै, अर वा बहू, वा बोड़िया, उस जिसी की बहू तो बो ही कोन्या जामे, पर तन्ने शर्म कोन्या आंती? वा तो सिर्फ संस्कार सै उनमें, जो म्हारी बेइज्जती और बेकदरी नहीं कर रहे, नहीं तो एक बार रिपोर्ट लिखा दी ना, एक बार पर्चा दर्ज करा दिया, तन्ने पीला पीला दिखण लाग जाएगा। तन्ने जेल के नाम सुने सै, जेल देखी ना आंख्यां, तेरी पकड़ के चुटली भीता भिड़ा भिड़ा दे के मारेंगी। और इसी इसी फर्राट लुगाई बैठी सै। तन्ने तो स्वाद सा आ रह्या हमारे घर के मजे लेण में, है ना? तेरे तो हो गए दो पोते, तै तो चौड़ा हो रह्या सै, और म्हारा घर की नाम ना चालण कोन दे, तै मैं सै। अरे तो फिर पोते हो गए तो क्या हो गया? अरे तेरे भी हो जाएंगे। छोरा छोरी आजकल इनमें फर्क समझे कुण सै? पर तो तेरी सोच बेरा ना कड़ै जा रही है। माणसां की जूतियां तै भी तले सोच सै तेरी। और मैं तन्ने इतनी इज्जत दिया करता, आज तन्ने सारी इज्जत माटी में मिला दी। के कहूँ तन्ने, के इज्जत करूँ तेरी? इसने कह दी, अक छोरा छोरी बराबर सै, छोरी तो बिराना घर का चांदणा सै, ब्याही गई, और छोरे नाम ना चलावेंगे। अच्छा, वो छोरा जामै है किसके? किसे की बेटी के तो जामै है। तू भी तो किसे की छोरी होगी, तू भी तो इस घर में बहू बन के आई होगी। कदे तेरे ऊपर किसे ने इसा संताप कोन्या करा? आज तन्ने क्यां तै उस बहू की गेल्यां इसी न्याव कर दी? तै उन कानी सै कि मेरे कानी सै? मैं तो कति धर्म का न्याय, न्याय का न्याय हूँ, अच्छी बात और साची बात का न्याय हूँ। लेकिन तू ना धर्म की, ना न्याय की, ना अच्छी बात की, ना साची बात की। तन्ने कित कित रो ल्यूं भाभी? यो मेरा घर का मैटर सै, मैं आप सुलझा लूंगी। फालतू बात करण की कोई जरूरत कोनी। अच्छा। तेरे घर का मैटर है, समझावै तो तू हैगी, जाणू हूँ मैं। मैं तो बाहर का हूँ, मैं तो तन्ने आज तक कदे किमे ना मान्या, लेकिन मैं तो अपने भाई का घर सोच के आया करूँ, अरे किमे समझावण तन्ने, लेकिन मन्ने नहीं बेरा था तू भीतरले में इतना काला ले रही है कि मन्ने भी कुछ कोन्या मानती। हाँ तो ना समझाओ मन्ने, मैं तो ज्ञान की भरी पड़ी सूं। मैं कोन्या समझाता तन्ने, तन्ने तो किसे दिन बखत समझावैगा। बखत की गेल्यां आंख मिलावण चाली है, हैं? सूरज की गेल्यां आंख मिलावण चाली है, तू फोड़ नहीं देगा तेरे दीदे नै यो। चल, तेरा काम कर ले, फालतू चौधर ना करया कर म्हारे घर में। वो मेरा काम सै, मैं मेरे घर ने कुकर संभालूंगी, कुकर राखूंगी। देखूं हूँ क्यूकर संभाल रही है तू। ये तेरे हाथ पां इतना चाले है ना, इतना तेरी या जीभ चाले है एक हाथ की। जिस दिन एक कंडम हो गए ना, उस दिन रुक्के मारेगी, तेरे धोरै पाणी का गिलास पकड़ के खड़्या होणिया भी नहीं पावैगा, कोई तेरा माथा ही दाब दे। ए नपूता, तू तो बड़ा बेईमान लिकड़्या। हाथ पां तेरे ना काम करें, मेरे तो खूब करेंगे। हाँ, तेरे काम करेंगे। के है तू इसी अमरबेल खा खा रही है, तू संजीवनी बूटी खा रही है तू। तू थोड़े दिनां की सै, जी ले, राम का नाम ले ले, भजन कर लिया करे, तेरा बुढ़ापा संवर जाएगा, नहीं तो सड़ के मरे, कीड़े पड़ेंगे तेरे, हम बता मैं समझ गई, कीड़े पड़ेंगे तेरे। तू संदीप के शिकायत मेरे गैल लड़न लाग रहा सै, वो तो गया गुजरा खानदान सै, म्हारे फूटने थे ये। संदीप क्यों सिखावैगा? कौन भाई अपनी बाहण का घर बर्बाद करया चाह्या करे? अरे वो तो बहुत समझदार बालक सै, उसने तो मेरे तै न्यू कही है, चाचा 6 महीना आइए, आराम तै समझा दिए, कदे घर में रोला हो जा। इसे बालक होया करे के, और तू उसके बारे में के सोचण लाग रही सै? थू है तेरी सोच पे। तन्ने कोई काम कोन्या के, ऊन भर दिया और आड़ै आके मेरे पै टांडण लग गया। तेरा काम सै वो कर ले ना। मैं तो अपने सारे काम करूँ हूँ टाइम पे, चाहे तो मेरा घर सुथरी तरियां चाल रहा है, लेकिन तू इस घर ने घणी आगे ती ले जावै कोन्या भाभी। चालूं हूँ मैं तो। चल, चल। देख लिए तू क्यूकर चलावैगी। क्या ना समझदार, कड़ै चरड़की लागी सै। पता इसका के जोर पड़्या सै। मेरी बहू मन्ने काढ़ी, अगले कै गई। बता, आ गया सारा फालतू फालतू। अरे, इन भीतां के कड़ लगातां हांडे जा, या सारी बुशट धोली हो रही है। बुशट का तो मार गोली तेरी भाभी आप धोवेगी। ये खा तू। ले। दो संतरे खा लिए मैंने उरे बैठे बैठे। पागल हो रही है के? ये तो पानी की पूर्ति करेंगे और पानी की कमी नहीं होनी चाहिए, ठीक सै? पागल तो तू हो रहा है, एक संतरे का नू लाग्या रहे है। कति छील के दूं, देखिए, कित्ते भी कोई अड़ंगा नहीं रहना चाहिए, इसा भाई मिलेगा भाई। देख, मेरे पे कोन खाए जावे और। तू पागल हो रही के? खा ले इनने, सेहत का ध्यान रखा कर, ठीक है? मेरी भाभी ने खवा दिया कर, वा किमे मोटी हो जा। तेरी भाभी मेरा खून पीवे सै, वा मोटी कोनी होवे, ठीक है? मेरा खून उसने मोटा कोनी होने देंदा। पकड़, पकड़, पकड़। मैं कोन खाती हो रे। पागल हो रही है तू, पकड़। मीठा है वो, खाटा भी कोनी। अरे तो वो मीठा हो अगर मीठा अच्छा हो रो है। ले, दुखी हो रही हूँ। देख भाई, उल्टी लाग जाए, कोनी खाऊं मैं और। अरे दूध पिया था सुबह? कोनी पिया। ना, वो मन्ने बेरा, मैं जाणू, तेरी भाभी मेरे तै नाटे दिन ना दूध पींदी, ना और किमे। के बात है? फिर डेली वो केसर केर के दूध दे देवे है, पिया जावे के? ओहो, तेरी तो भाई चिंता करना भी बन्या हुए सै, गधे की आंख में घी घाले मेरी फोड़, तू तो वा करण लाग रही सै। घणी मनमर्जी की ना करया कर छोरी, ठीक है? तेरी भाभी ने चिंता है तेरी। ले पकड़े, खाए ने। अपने गिट ले। तू तो बावली होगी जमाए। बुलाऊं तेरी भाभी ने, वा सही झड़पावै तने, जिब्बे काम दे तू भी। फिर बुला ले बेशक, नू के मन्ने डर लागे है। इब जी भर गया तो और किमे खाया पिया ना जावे। और किमे, और के खाओगी तो बता, तेरी खातर बर्गर बनवा ले दूं, है ना? इसके तो के भरा भर दे तू। कोनी खाऊं वो भी, मेरा पेट भरया कती। किमे पेट कोनी भरया तने, आग अड़ंगे तो भाजे है, और ये फल फ्रूट भावैं कोनी, हैं? के हो गया? बोलदी क्यों कोनी? हैं? पेट में दर्द हो भाई। पेट में दर्द हो? सुना है के? एकदम के हो गया नू? क्यों रुक्कम पुकार हो रहा है? अरे, इसका पेट में दर्द हो गया, बेरा कोनी, एकदम ये बताऊं बोलण लग रही थी। ज्यादा हो के? गाड़ी काट दो। खड़ा हो, खड़ा हो। तन्ने दाऊ बेरा आज। हाँ, सवेरे समझाया था सारी बात एक एक कती। चल, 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 चप्पल पहन, आराम से, आराम से, जमा आराम से। अच्छा बेटा, आजा बस। ये चल, बस यही पूछे डॉक्टर का, देख। अच्छा, थोड़ा सा सह लिए हैं। अच्छा। तावले काढ ल्याओ गाड़ी ने। थोड़ी बहुत मान तो माए, माँ, मेरी छोरी होगी। ओहो। हे भगवान, राजी न्यारा हो रहा सै, छोरी होगी। अरे के फूकेगा? कति मेरे जिसी है माँ, और जमा भूरी है। तन्ने के बेरा? फोन पे बताई है। उसकी भाभी का फोन आया मेरे कन ईब। अच्छा, और राजी हो रहा सै, गड्ढेगा के इन टिंगरियां ने, हैं? कितने एक ने ब्याह होगा? ए माँ, तेरी तो हमेशा ये बात रही, घर में लक्ष्मी आई है, खुश हो जा। और इसे मेरी बात सुन ले, पड़ी रहण दे रांड ने, उड़े सड़न दे माँ बेटियां ने, खबरदार सै उनका जिक्र करे तो मेरे आगे। ए माँ, मैं जाऊंगा, मन्ने भाड़ा दे दे। जागा? ए पाँ काट दूंगी। क्या करेगा जाके? तन्ने नू बेरा के अस्पताल में थी, बस छुट्टी भी ना मिली है। फिर छोरी हो री सै तो चल्या जा, जा, 1 रुपया भी ना दूं। तेरे तो खुशी कोनी माँ, मेरे तो खुशी है। अर तू क्यों बुराई लेण लाग रही माँ? कै दिन की सै, तन्ने तो राजी होणा चाहिए। अर तेरी सेवा पाणी करेंगी, तन्ने आसंग ना होगी, पाणी का गिलास पकड़ाऊंगी, ठाडे में दाव बुराई ले है। मन्ने कोई जरूरत कोनी। अच्छा, चिंता तो मन्ने ही सै, आगा आगा तन्ने बेरा कोनी, दहेज बिना तो रिश्ते कोनी होंदे। हैं, पढ़ाओ लिखाओ तो रकम कड़े तै आवै, अर ना पढ़ाओ लिखाओ, हांडेंगी गोबर चुगदी। हाँ, गोबर चुगदी। आज के दिन छोरियां की इतनी इज्जत सै, अरे कित्ते भी चल जा, उड़े छोरी पहले नंबर पर पावै है। ये तेरा मतलब यो सै अक तू तो जागा? मैं तो जाऊंगा, मैं क्यों टाल करूंगा? ना दिए चमन्नी, और किसे कन लेके चल जाऊंगा। मैं तो 10 पीसे भी ना दूं और केले के भी पीसे ना दूं। ना दे, मैं मेरे यार दोस्तां कन ले आऊंगा और लेके उरे आऊंगा घर ने देख। आड़े ना लियाइए उस रांडी ने, काट दूं उसकी टांग। हाँ, और वा लेलड़ी का तो मैं मुंह हत्था भी ना देखूं। माँ, तन्ने नू भी बेरा के, के बोलण लाग रही तू? मैं ठीक बोलण लाग रही सूं। भीत कै मारूंगी देख तेरी छोरी ने। ठीक सै, तेरी या ए जिद सै ना, तो चाहे मुहूर्त लिकड़ गी कित्ते रही हो, पर नू तो कोनी कि मैं उसने छोड़ दूंगा और छोरी ने अपनाऊं ना। जा तो, तू तेरे आली कर, आड़े आइए तू, फिर मैं बताऊंगी। मेरे आली ए करूंगा। क्या होगा अड़े, टिंगरी ने जी मन्ने सौ बै न्यू कह दी, मन्ने तो पोता चाहिए था। पोता हो, खूब लाड करूं, खिलौने दुआ के ल्यांदी, स्कूल में छोड़न जांदी, हैं? पाल पोस के अच्छा बड़ा करदी, टेम पर नुहांदी धुआंदी, मालिश करदी, घुमाण ले जांदी आंगली पकड़ के। मन्ने तो या बात सोची भी कोनी थी कि तम आ जाओगे। माँ नाटी कोनी तमने आण ने? माँ तो घणी ए नाटी थी, मैं आ गया नहीं बुरा। फिर लड़ाई करके के आणा जरूरी था? इसी भली है वा, राजी खुशी आ जाण दे। फिर भी घर में खामखा का कलेश ना करया करे। मन्ने तो संभालने भाई भाभी थे। किमे दिक्कत कोनी, कलेश में चल लिया। इसकी शकल कति मेरे में ना मिले है। हाँ, कति न्यू की न्यू है थारे पे। या तो बड्डी ते ही प्यारी है, अर इतना मासूम सा चेहरा देख के, के माँ ने दया ना होगी इस पर? तमने लागे है कि थारी माँ में किते दया भाव बच भी रहा है? जब थोड़ी घणी भी दया की भावना होती ना उसमें, तो कदे तो न्यू याद करे कि मेरी बहू अपने पीहर बैठी है। जब माँ ने इतनी फिक्र हो ना, तो ना तू उरे होणी थी अर ना मैं, अपने घर ही रह होंदी तो। या बात तो तम सही कहण लाग रहे हो। तमने बताई तो एक बार भी नू ना कही कि मेरी बहू ने लिया। क्या न कहो थी, इब जब उरा आया ना, उस टाइम भी लड़ाई करी मेरे गेल। मैं नू बोला, "माँ, भाड़ा दे दे।" बोली, "मेरे कन तो कोनी।" फिर मैं आ गया यार दोस्तां कन, रुपये लेके। कोई बात नहीं, नू कह्या करें, जिसका साथ कोई ना देवे ना, उसके साथ भगवान होया करे। और अपने भी भगवान सुनेगा। आपां ने जामी है, आपां ने पालनी है, माँ ने के करना है, बस खामखा की बुराई मोल ले रही है। बुराई तो ले रही है ना, इतनी समझ होती तो राजी राजी घर ने रख कर बालकां ने। या बात तो तुम सही कहण लाग रहे हो, पर कोई ना, कई बै नू कह्या करे, बुढ़ापे में इसा ही दिमाग हो जा आदमी का। हाँ, जाण करगी करण लाग रही माँ ये सब काम। उसने इन बातां ना बेरा अक बेटी अपने भाग का अपने सेती लेके आवै है। या तो सही, उसकी किस्मत में पहले ही नू तय हुआ है कि आगे के होना है, और उसके माँ बाप ने आगे ते आगे भगवान दे दिया जो उसकी किस्मत में हो। इन बातां की समझ माँ ने कोनी। ठीक सै, नू बताओ, कब जाओगे तुम? बावली हो रही के? मैं ना जाऊँ इब कित्ते भी। जब माँ में सद्बुद्धि आओगी ना, बुला लेगी, और चालांगे तो सेती ए चालांगे। किसी बावली बात करण लाग रहे हो तुम? नू के घर भी ना सरया करे। अर माँ ने बहू अर पोती ए भूंडी लागे है, अपना बेटा ना। बेटा तै तो वा बहुत घणा प्यार करे है। देख स्याणी, मार चाहे छोड़, एक तर लाख तो मैं तो इब जाऊं कोनी उड़ै। मैं तो क्यों मारूंगी, पर जाणी तो उत्ते सरेगा। तो सरेगा जिब सर जाएगा, अगली राजी होगी, बुलाओगी ना, जब चाल पड़ांगे, आ जाएगी अक्कल ठिकाने उसकी। तो ना बुलाओगे तो उरे ही रहोगे के तम? हाँ, आड़े ही रहूंगा, और ना रहूंगा तो फिर शहर में ले लेंगे किते, उड़े रहने लाग जाओगे। गाम सौ ढाल की बात बनाओगा, मेरे भाई पे भी 70 सवाल खड़े हो जाओगे कि पहला तो छोरी उरे बैठी थी, अर बटेऊ भी आ गया। अच्छा, गाम ने नू ना दिखदी अक इसकी माँ ने इनके गेल के कर रखी है? किसे तै ना बता राखी, मेरी तो भाभी ने सारी बात छुपा कर राख राखी है। तन्ने तो छुपा के राख राखी है, आस पड़ोस में उड़े घर भी हैं अर उन्हें एक एक बात का बेरा कि इनके घर में के चाल रहा है अर के नहीं। थमने लागे है कि माँ कदे ठीक हो जाओगी अर आ जाओगी अपने धोरे? ना होगी तो मर जाएगी, रांद कटेगी एक ओड़ नै, चाल पड़ांगे उसके दाग के ऊपर। के बोलण लाग रहे हो? माँ है वा थारी। फिर माँ है तो माँ आले कुण से फर्ज निभा दिए? जन्म दे राख्या उसने थारे तै। नू कह्या करे, अपने खाल की जूती बना के पहरा दे नै, तो भी माँ का कर्जा कोनी उतरया करे। हाँ, तो वा माँ भी इसी हो है, अक अपने बेटे ऊपर जान वार दे, या कोनी कि उसका घर उजड़वा दे। ठीक सै जी, ज्यूकर तमने ठीक लागे नू कर लो। लाग रहा ठीक, मन्ने कह दी ना, उरे रहूंगा। ल्याओ, या तो मन्ने दे दो, दूध प्या दूंगी, और कर लो भाई से बात। कित है संदीप? अरे नहीं होगा। भाई, खाली खड़ा है यो तो। हाँ, दूसरा टैंकर लिया, कितनी बार में आवे है भाई? तेरे 1 घंटे के चक्कर में आड़े मैंने कई काम खूंट दिए अपने। पानी बिना काम ना चाल रहा, तावला ल्या। बनवारी, इस पानी के खातर मैं दुखी हो रही सूं। एक घूंट भी पानी कोन्या। फुटिंगर सुसराड़ में जाके बैठ गया, आण का नाम ए ना लेंदा। वो पीण जोगा तो भर लिया करदा कम तै कम। क्यों, उड़े क्या चल्या गया? वो बहू ने ल्याण चल्या गया। फिर आया नहीं उल्टा? के बेरा, उड़ै ए बसैगा के, सुसराड़ ए पसंद आ रही सै। तो फिर पानी खींच ले, वो नलका रहा, उस नलके में। तू तो भाभी अच्छी बगाभरू सै, भतेरी जाण सै, चार पांच मोकले हाथ पर रहते रहते, जा लिया कर अपना पानी, के दिक्कत सै? क्यों मजे लेण लाग रहा सै? ये मेरे पर पानी खेंचे सै, मेरी उम्र तो देख ले तू भी, स्वाद ले सै घर के हैं। इब उम्र देख ले तेरी, हर जब उल्टी उल्टी बोल्या करती तू, छोरे आगे, वो बहू आगे, मेरे आगे, जब तन्ने उम्र कोन्या दिखी। मैं तन्ने समझाऊं था उस दिन आया था जब, अक ध्यान कर ले माड़ा अपने बुढ़ापे का। जब तन्ने मेरी एक बात नहीं घोळी, तन्ने मेरे ती वह कह कह के भजा दिया घर तै, जणु तो थारा म्हारा कोए रिश्ता ए कोन्या। तो के हो गया, बड्डी सूं, दो कह भी दी तो, तू तो बाळकां बरगा सै मेरे। ये बाळकां बरगा हो गया, उस दिन कुछ भी ना था रे अपने ऊपर। बुरा टाइम आया, तन्ने बाहर के भी अपने लागण लागे। अर जिस टाइम पे सब काम ठीक था, उस टाइम पे तन्ने अपने भी पराए कर बगाए। अपने हाथ पां नै अपनी गेल राख्या कर, हाथ पां नै काट के अपने तन तै दूर नहीं बगा दिया करते सैं। अर तन्ने तो अपने हाथां अपनी औलाद अपने तै दूर कर ली। के सुख पा लिया तन्ने? हो रही है ना बैरान, हो रही है ना रे रे, सब काम तेरे करे धरे का नतीजा सै जो आज तेरे आगे आ रहा भाभी। सही कह है, कसूती बिरान होगी। घर से वो खाण ना उसे, कति खाली हो गया। एक टिंगर था हाथ में लेण नै, बहू थी, बस वो जाए पाछे, ना तो नींद आंदी, ना भूख लागदी। अर फिर बाहर भीतर के कामां में दुखी हो रही सूं, कौन करे? देख, मन्ने तो गलती कर दी। अर बनवारी, मेरे बाळकां आली बात रस्सी घाल क्यूकर। मैं क्यूकर घालूं भाई? मेरे हाथ में के है भाभी? मन्ने कोए जाणता ना, मन्ने कोए मानता ना, थारा मेरा कोए रिश्ता ना। बता, किस हक तै मैं कोई कोशिश करूं? किसी किसी बात करण लाग रहा सै। ये सारी बात पाछली ले बैठा रहेगा के? उन्हें छोड़ दे, संभाल लियो, मैं मर जांगी। इब आगी तेरे अक्कल, आगी होगी। आगी मेरे तो। इब न्यू बेरा पट गया होगा, अपना घर अपने बाळकां तै होया करे। बाळकां तै न्यारा म्हारे धोरे सै के? मैं तो चल्या जांगा, कोई बात ना, लेकिन तू अपने आप ने सुधार ले। अर के जरूरी सै मेरे जाए तै समझाए तै बाळक मान जाएंगे? तन्ने उनके तन पे नहीं, तन्ने उनके मन पे घा कर राखे हैं, उनकी आत्मा पे चोट मार राखी है। काळजा पकड़्या जा रहा सै उस बहू का। अर वो, मैंने कहो सो, इसे भले बाळक, मन माने मेरी भी ना माने, के जाणे मन्ने, तन्ने कह दी तो तेरी औलाद के जाणेगी मन्ने। ना, ना, आंगलियां तै नाखून दूर कोनी होया करें, इसी बात कोनी हो। मन्ने नू बता, ये करूँ के, जो मेरे बाळक मेरी छाती तळै आ ज्यां। करणा के है, जो कुछ करणा है, मन्ने करणा है। तू तो सिर्फ एक बात कर लिए, हाथ जोड़ने पड़े तो हाथ जोड़ लिए, और ले चालण की कहूँ तो गेल चाल पड़िए, और अपनी जबान तै किमे न किमे अच्छी बात बोलिए, अपने मुंह तै किमे न किमे अपनी गलती मानिए। ठीक सै? ठीक सै। पर बाळक आ जाएंगे, मन्ने इतना बेरा सै, इतने बुरे नहीं है। तू तो उस बहू की खातर गलत हो सके है, लेकिन उस बहू के मन में तेरी खातर कोई काळा ना पावे। ना, ठीक सै, मैं चाल पड़ूंगी, चाहे नू कह तो, हैं, और बस मेरे बाळक घर नै आ जाएंगे ना, मेरी सारी चिंता खत्म हो जाएंगी। ठीक सै, तू एक काम कर, 1 घंटे पाछे पानी का टैंकर आ जाएगा, टंकी मैं चढ़वा दूंगा। और चल, तू मन्ने दे तेरी बाल्टी, टंकी के ले रही है तू, टोकनी टाकनी ले, तेरा पीण का तो पानी भरे ले आऊं। साहब, कोई काम धंधा तो बूझ लो मेरी भी, नू कै दिन पार पड़ेगी, ठाली पड़ी पड़ी। तो साहब, किमे बात कोनी, मिल जाएंगे इस काम धंधे। आप आराम तो, थोड़े दिन आराम करो, घर ने घणा है ना काम धंधा करया। अरे कुलदीप, तन्नै घर ना दिखदा बेटा, जमा ए आड़ै बस गया के तू? अच्छा, थारा बेटा के यो? हैं? ना। तावली याद आगी। अरे अच्छा, वो तो भीतर सै, थारे बेटे की बहू। अरे, तै माँ भी सै के, माँ कुहाण के लायक भी कोनी तै, ठीक है? एक बात बता, तेरा छोरा तेरे तै 2 दिन दूर के होया, तू गेल गेल आ ली, अर इस बेचारी की छोरी तन्नै बुआ कै बैठा राखी, अर दूसरी दिन तू जामण तै नाटगी। बेटी, बस, इब किमे ना कहो, मेरी अक्कल पर पत्थर पड़ रहे थे, मैं मेरे बालकां नै लेण आई सूं। इन बालकां नै मैं तेरे गेली घालूं कोनी बूढ़ी, चाहे कितना हांगा ला ले। अरे तेरा भरोसा कोनी, किस दिन घेटी में गूठा दे देगी छोरी कै। ना, ना बेटा, क्यां नै गूठा दूंगी मैं, मेरी पोती के खूब लाड करूंगी, अर उसनै भी बुआ कै तै उल्टी बुला लूंगी। मेरा घर सुन्ना हो रह्या कती। सुन्ना तो होएगा, जिस घर में तेरे बरगी कलियारी लुगाई हो। अरे छाती कै ला के राखणे चाहिए, चाहे छोरी हो चाहे छोरा हो। म्हारे तै पूछ, बालकां दुख म्हारै ना हो रे जिब। बेटा, थारी भी सुणेगा भगवान। बस, इब मेरे बालकां नै मेरे गेली भेज द्यो। अर इब आगे तै मैं कोई भी इसी हरकत नहीं करूंगी जिसतै थारी भाण नै दुख होवै। बेटा संदीप, जाणू हूँ, मैं जाणू हूँ अच्छी तरियां बालकां के दुख होया करै, तमनै के दुख सै। लेकिन आज देख लो भाई, ये भाभी की आंख्यां में आंसू देख लो, ये झूठे कोन्या। अर बेटा, एक बात बता कुलदीप, आज तै पहले जब तेरी माँ नै किसे बात पे पछतावा नहीं होया, अर तो आज पछतावा हो रहा है, तो कोई ना कोई सच्ची बात सै। आज मैं कहण लाग रहा हूँ, माफ कर दो तेरी माँ नै। उल्टा पहाड़ गंगा चढ़ै सै, इसा आज ताईं कदे होता नहीं आया है कि माँ नै औलाद तै माफी मांगणी पड़ै अर औलाद माँ बाप नै माफ करै। लेकिन भाभी, तेरे करतब इसे थे कि या कुदरत उल्टी करके दिखा दी सै तन्नै। ये बालक आज तन्नै माफ करण आले हो रहे हैं। सही है। देखो, छोरी तो इब जापे में सै, उसनै तो इब घाल ना सकते हम, 2-3 महीने पाछै घालांगे। रही इनकी बात, तो इनतै तम खुद पूछ लो। हाँ, गेली जांगे, कोन जा। ना बेटी, मैं मेरी छोरी नै बुला लूंगी। अर जापा हम सुथरे ढाळ काढांगे इसका। ना, ना, न्यू थोड़ी घाल्या करें, समझाओ इननै। हाँ, वन वन हो जा है और पाछै भेजांगे। सीधी बात या है। ठीक है भाभी, जो कुछ कह रहे हैं बालक ठीक कह रहे हैं। चाल, और अपने जिस टाइम पे ये बालक कहेंगे, इन्नै सब बेरा है, स्याणे सैं, समझदार हैं। तेरे की तरियां बेवकूफ कोना ये, जो काम करेंगे सोच समझ के करेंगे। मान मर्यादा भी रह जा, माँ का आदर मान सम्मान भी रह जा। बैठाओ, मैं चा पाणी बना। बना चा पाणी, बैठ जा मौसी।